बाटू तो ये माउस माउस चुपा चुपा छोड़े दउची भले से चांचिले से तो चांचिलो चांचिलो तू खाइतिलु जेतेबेले आ एते नाटक देखाने हम देखने ये चारो आनी की बात तो आंटी लगे देला पुरा देला मोर आखी सामने खाइलो देला नहीं मिंदे चारो खाइ दे चारो ये मागुची हे छोटा खाइ जा नहीं नहीं दे ना किछि किछि दरकार नहीं सी हेतल खाइला हम कोन देइतिला देला तो बेसी होउची न देला और कोन देल के तो नाम पड़ती ना दे जाओ कोन भल न तमें चश्मा किनिल कि जहाँ किनिल आम तो चार कुड़ी खाईदेबू सरीज पेट फुली एसी लगे दौच ना बाट कौन गल बाट एसी लगावे लगावे एसी जामु डाल एसी टिके लगई दे एपटू फिंगिकी दे हेमन को ए बाटू को दे दे सेपटे से टाणी नहीं जीवो आटे ऊपर को टेकी दउनु एइटा खुंटरे लागिबो ना खुंटरे लागुची ए आंटी ना खुंटरे लागुची सेपटे के पेली दे मां ऊपर टेकी सी तो पूरा घुसारी की नहीं जाउची आटे पाखुरुस ना टेकी थांता बादल ए बादल उठो ए डालोटा टिके सेपट को टाणुनु बाटू एटा टाणी नहीं जा सेपट को एटा बेसी तल को हो जाय ना ये हो जो और सेटा बंके की पकई दे हां सही भले पकई दे ना ए वर्षा एपटे बैगटा देलुनी को पट देलु से पट दे देलु हां दे देलु तो खरा होची हैं जाउनु एपटे सुबह हां एपटे आउ से सेड़ीटा नाही ना भांगी गला ना पत्र गुड़ा नौ जुबरा करबो बोली ना हाँ छेड़ी मान को दबु छेड़ी मान तो बहुत खाई पकाउछंती बाड़ौची बाड़ौची ताकू बदल अच्छा दल मो स्कूल एना आनी भी मु देबी नाही कहिलु नाही से कुटा गुड़ा टिके से बाटू साइड रे टिके टिके दे देलो नाही हेई पटे नाही हेई पटे ही ए पटे हेई नाही पर हे कुण हड़े हेची से साइड से बांका जो पटे ठिया हेची से साइड कुटा नाही जामु डाड़ दिए और ताले थाउ आ कोन पे देबु ताले हां हे गला तो आ कोन गुच्छे खाली आउ टिके आनी की पकाई देले हे जिवो एते गरम होउची घर जमा रही होनी
ବାଇଗଣ ଗଛ ପୋକ ଖାଉଛନ୍ତି ନା କ'ଣ ଆଉ ତ ଆଉ ପତ୍ର ଗୁଡ଼ା ଖାଇକି ସବୁ ଛିଡ଼େଇ ସାରିଲେଣି। ଏଇଟା ଫୁଲ ହେଇଥିଲା ଖସି ପଡ଼ୁଛି ନା କ'ଣ ଫୁଲ ଗୁଡ଼ା ସବୁ। ପୋକ ଚଢ଼ିଲେ ତ ଫୁଲ ହବ ନାହିଁ କି ଫଳ ହବ ନା। କିଟା ସେଇଟା ସେଇଟା ସେଇ ବାଡ଼ିଟା ସେଇଟା ସେଇଟା ତ ଗୁଡ଼ ଶାଳେ। ହଁ ସେଇଟା ଆଣୁନୁ ଆଣେ ଦେ। ଦେଖ ନା ଏ ଗଛ ଗୁଡ଼ା କେମିତି ଫୁଲ ହଉଥିଲା ଛେଳି ଖୁଏଇଦେଲା ନାନୀ ପରା। ଏଇଟା ବି ଖାଇକି ନଣ୍ଡା କରିଦେଲେ। ପିଜୁଳି ଗଛଟାକୁ ବି ଖାଇ ଦେଇଛନ୍ତି। ଏଇଟା ଏଇ ଗଛ ଗୁଡ଼ା ବି ଖାଇ ଦେଇଛନ୍ତି। ହେଲେ ଛେଳି ପୁରେଇ ଦେଇକି ଖୁଏଇ ଦେଇଛି ଝୁଡ଼ଙ୍ଗ ଗଛ ଗୁଡ଼ା। ଏଇଟା ଧାନ ଗଛଟା ନା କ'ଣଟା ବାହାରିଛି ଏଇଠି ଖାଲରେ। ସବୁ ବିଲାତି ଗଛ ଉପାଡ଼ି ଦେଲା। ଏ କଲରା ଖାଲି ଫୁଲ ହେଉଛି ଫଳ ବି ହେଉନାହିଁ କିଛି ନାହିଁ। ଫୁଲ ଧରୁଛି ଖାଲି ଫଳ ତ ହେଉନାହିଁ। ଏଇଟା ଗୋଟେ ଗୋଟେ ଫୁଲ ଖସି ପଡ଼ୁଛି ନା କ'ଣ। ଏଇଟା କଲରା ଗଛଟା ଫୁଲ ତ ହେଉଛି ଫଳ ଧରୁନାହିଁ। ତ ଫୁଲ ହେଉଛି ପୋକ ବସୁଛନ୍ତି ନା କ'ଣ ଫୁଲରେ, ଏଥିପାଇଁ ଫଳ ଧରୁନାହିଁ। ଖାଲି ଫୁଲ ହେଉଛି। ତାହେଲେ ଖରାବେଳେ ଯିବୁ ବିରାଶାଳ କ'ଣ ଆଣିବୁ? କ'ଣ ପରିବା କେଉଁଠୁ ଆଣିବୁ? ସେ ବାଇଗଣ ଗଛ ଖୁଏଇଦେଲୁ, ସବୁ ଖୁଏଇଦେଲୁ। ଆଉ ଛେଳି ପଶୁଛୁଟା ଛେକି ପାରୁନୁ ବୋଧେ। ଏଇ ଲଙ୍କା ଗଛ ବି ଖାଇ ଦେଇଛନ୍ତି, ଅମୃତଭଣ୍ଡା ବି ଖାଇ ଦେଇଛନ୍ତି। ସବୁ ଖାଇକି ସଫା କରିଦେଲେଣି। କ'ଣ ଏଗୁଡ଼ାରେ ଖାଲି ଉଇ ଲାଗିଗଲେ ଗଛ ମୂଳରେ ମରିଯିବ। ନହେଲେ ଗଛ ଗୁଡ଼ା ସବୁ କେତେ ବଡ଼ ବଡ଼ ଉଇ ବାହାରୁଛନ୍ତି। ଏଇଟା ଯେ ଏଇ ପଛ ଗୋଟେ ଘରେ ଚାଳ ଘରେ ବାଇଶୁ ଗାମାସିନ ଟିକେ ପକେଇଲେ ଯାଏ ଏଗୁଡ଼ା କେତେ ବଡ଼ ବଡ଼ ଉଇ ବାହାରୁଛନ୍ତି। ଗଛଟା ମରିଯିବ ଏକାଥରେ। ଭାଇ ସେଦିନ ଫୋନ୍ କରିକି ସେ ଫୋନ୍ କରିଥିଲା ମୋତେ। ଆଉ ଏମିତି ଟିକେ ଗୁଲ ଗୁଲ କରିକି ସାର ଦେଇଦେଲେ ଭଲ ଟିକେ ଇଏ ହେବ ଗଛଟା। ଫୁଲ ଦେଉଛି। ଗରମ ପାଣି ଆସୁଛି ନା ଥଣ୍ଡା ପାଣି? ଥଣ୍ଡା ନି ଆସୁଛି। ଟେକ୍ସିଟା ମାଜି ଦେଇଥିଲୁ ସେମିତି ପୁରେଇ ଦେଲୁ ସେମିତି ନି ନା ଥାଉ। ଏଇ ପୁରେଇବା ପାଇଁ ହାଁ କୁଆ ଯାଉଛୁ ବେ? ହେଁ ରାସ୍ତାରେ ଖେଳିବୁ ନା କ'ଣ? ତମ ଘରକୁ ତମ ବାବୁ ତ ପଳେଇଲା। ବର୍ଷା ସେ ଜୁବୁରା ଗୁଡ଼ା କେଉଁଠୁ ଆଣିଛୁ? କେଉଁଠୁ ଆଣିଛୁ? ପଡ଼ିଲା ଆମ୍ବ ପଡ଼ିଲା लो। ଏଇଟା ତୋର ଉଠା। ପଡ଼ିଯାଉ ଖାଇବୁ ନାହିଁ? ଖା ତାହେଲେ। ଏ ଶ୍ରାବଣୀ କ'ଣ କରୁଛୁ? କ'ଣ କହୁଛୁ? ହାଁ କ'ଣ କହୁଛୁ? କ'ଣ କହୁଛୁ ଶ୍ରାବଣୀ? ଆଉ କ'ଣ ରାନ୍ଧିବୁ ନା ସେତିକି? ଆଉ କିଛି ରାନ୍ଧିବୁ ନାହିଁ? ହଲେ ଆଣିବୁ, ହଲେ ହଲେ ଆଣିବୁ ହେଲା। ଅଳ୍ପ ଆଣିବୁ। ହଁ ବୁହିକି ଆଣିଥାନ୍ତୁ ନା। ଆଉ କେତିକି ପାଣି ଆଣିଛୁ ଦେଖା, ଡେକ୍ସିଟା ଦେଖା। ବହୁତ ଗୁଡ଼ା ପାଣି ଆଣିଲୁ ତ। ଚା ନେଇଯିବୁ ଯା। ଆମ୍ବ ପୁରେଇବ ସେଇଠି ଯା, ନେଇକି ଯା। ଏଇଠି ଢାଳି ଦେବୁ ବାଲ୍ଟିରେ। ହଁ ସିଏ ନାଲି ଆମ୍ବ। ତୁ ଯେ କେଉଁ ଆମ୍ବ ତାହେଲେ? ତୁ କେଉଁ ଆମ୍ବ?
कालिया आंब आउ को आंब ए भाई सो तू पाचिला आंब ओ भल कथा आउ तू पाच नाही पणस भलिया देखा जाउची ले छुरी रे से केंची केंची खाउछु केंच नाही रस बाहरुची चामुच रु खाउछु मीठा लागुची केते मीठा लागु तू पूरा पाचिला आंब को खाउछु खाई दउची हेले बिना सांग देबु नाही कौन दौचु परा तो गालु कथा गुड़ा कौन तू से बसिक आंब खाऊचु दे टिके टेकी सांग कर ताको भी बाली उठाउची सी मीनू बाली उठाउची टिके टेकी सांग कर फाटी जाइए बोधे से ये गुड़ा आंब गुड़ा पड़ी जाउची सब रस गुड़ा गोटे नहीं आंब अच्छी ना तो गुलेल टा भाल करलु टेकी दे पछाड़े टेकुनु बाटू 2200 लाल लाल आंब नहीं जाऊ जो हे घर भीतर पूरे दियो कबाड़ भांगी देबु ना तार गोटे पाचिला आंब दे था किए चाबी लगेला हाँ से माने लगे देले कौन पे लगेले एटा चाबी ने एटा चाबी पकई देले चाबी खोल आ आंब खा खा जा जा अब 4-5टा बाहर कर देबु हाँ केट खोल लगे मुड़ी देबु जा जा आंब देले ना एटा पाचिची ना कच्चाटा कामुड़ी देखिलु रस बाहर कि ना एले धुई की खाइलु नहीं मुझे टे सार दे दी तापर पानी दे दो गछ गुड़ा बढ़ुना टे फूल दौचे ना सार टे नदेले हम ना किए चूर करला पाइपटा को भी चूर कर पकाउं पूरे सारे सब आड़े हाँ पानी पूरे साल किलो पूरे साल रम एड़ा पोती दिए टे पटे बुले दब पाइपटा टे ढाली दबा हो सरला मोर आ टिके अच्छी ना तो गरम लगे करूँ तार काम नहीं